सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे सम्झण जी ॻाल्हि इहा हूंदी आहे, असां पैदा इंसान थी करे थींदा आहियूं, पर जेको जनम थियो असांजो जीवन केसि ताईं रहियो, असां ज़िंदा केसि ताईं रहियासीं। असां ज़िंदा रहण जो मक़सदु सिर्फ़ ज़िंदगी न हूंदी आहे। ज़िंदा रहण जो मक़सदु आहे असांजी इंसानियत, असांजी नेकी, असांजी चङाई, उहा केतिरो वक़्तु ज़िंदा रही, असांजी भलाई, असांजी बहितरी केतिरो वक़्तु ज़िंदा रही। असां अहिड़ा करम उन्हनि कया जे लखनि करोड़नि सालनि खां बाद में बि अॼु ताईं ज़िंदा रही, सवनि सालनि खां बाद अॼु बि ज़िंदा रही। ऐं जेको असां अमल न करे सघंदा आहियूं उनजो नतीजो हूंदो आहे, जंहिं महिल मिलंदा आहियूं उन वक़्तु ज़िंदा हूंदा आहियूं, जंहिं महिल मिलंदा न हूंदी यादि बि कोन्हे हूंदो को आहे की वियो, पतो बि कोन्हे, इहा बि ख़बर कोन्हे आहे या वियो। सालनि खां बाद कोई मिलंदो पतो घणो वाक़ई थी वियो, ख़बर बि न पई। ऐं कॾहिं कॾहिं त कोई अहिड़ो मिलंदो आहे भई ओचितो मिलंदो हो, यार अञा हुई छा, मूंखे पतो बि कोन्हे, मूंखे घणो वक़्तु मां सम्झुमि पियो। माना कंहिं कंहिं ज़िंदा हूंदा बि मुअल हूंदा आहिनि, अहिड़ा बि कोन हूंदा आहिनि ज़िंदगी में। तंहिंजे करे हक़ीक़त में उनजे जनम खे, उनजे ॾींहंनि खे, उनजे मौक़नि खे मल्हाइणु उहो असांखे उनजी ज़िंदगी ॿुधाईंदी आहे। ऐं ज़िंदगी जो मेन कारण उन्हनि जी ज़िंदगी में अति हुई, असांजी ज़िंदगी में अति उन्हनि रखी बसि। इन करे असांजी ज़िंदगी सदाई उन में गुज़रंदी आहे, कीअं हथु करां, छा करां, रावण वारी हालत में कॾहिं पूराई न थींदी। ऐं हुनजी ज़िंदगी उहा राम वांगुरु रही। तंहिंजे करे असां बि चाहींदा इहे हूं जेको राम थियणु चाहींदा आहियूं। असां में कमी असां में बि कोन्हे, घटि असां में कोन्हे। जेकॾहिं असां मंझि इंसानियत न हुजे त असां चाहियूं आहिनि मुंहिंजो मुड़ुसु रावण वांगुरु हुजे या शरोपिणखा वांगुरु मुंहिंजी ज़ाल हुजे, असां मुंहिंजो कोई बि नथो चाहे। असांजो ग़लति न चाहिणु बि असांखे इंसानियत आहे। हक़ीक़त में असां सभु इंसान ऑलरेडी आहियूं, असां सभु चङा आहियूं, असां मुंहिंजो कोई ख़राबु कोन्हे। असां ख़राबु पाण खे तॾहिं चऊं जॾहिं असां चऊं असां रावण थियणु चाहींदा आहियूं। एतिरनि दुखनि खां बाद में बि असां राम थियणु चाहींदा आहियूं, असां सीता थियणु चाहींदा आहियूं। कोई बि असां मुंहिंजो शरोपण खां न थियणु चाहींदी, कोई पूतना न थियणु चाहींदी, न कोई थियणु चाहींदी आहे, न वरी असांखे वठणु चाहींदा। इन करे कोई रावण हुजे, कोई कंस हुजे, काई औरत वठणु बि न चाहींदी। एॾो वैभव हुयो, एॾो सभु कुझु हुयो। असां बि इंसान घटि कोन हुआ, असां बि उन्हनि वांगुरु हूं, सिर्फ़ु असांजे अमल में थोरो फ़र्क़ु आयो आहे। सोच असांजी अॼु बि उहा आहे। जेकॾहिं उहा सोच न हुजे हा त अॼु असां एॾो वॾो प्रोग्राम छो रखूं हा? माना असांजी सोच, असांजी चाहत उहा ई आहे, असांजा वीचार त अॼु बि उहे ई। असां चङा अॼु बि ओतिरा ई आहियूं जेतिरा हज़ारे साल अॻु उहे हुया, घटि असां बि कोन। लेकिन असां थोरो छड़ो पंहिंजो पाण खे चाहींदा आहियूं, पंहिंजी चाहत खे ई बहितर करूं, बसि ॿियो कुझु बि न कर। असां चाहींदा आहियूं त मूंखे सीता जहिड़ी मिले, ज़रूरु मिले, पर सीता खां अॻु बि छड़ो पंहिंजो पाण खे थोरो राम बणायूं बसि। असां चाहींदा आहियूं असांखे बेशक ॾुख मिले या सुख मिले, पर मुड़ुसु राम जहिड़ो वफ़ादार हुजे, एॾो चङो हुजे, बसि असां थोरो सीता थियणु चाहियूं, बसि ॿियो कुझु बि न। असांखे यादि रखणु खपे, असांजी शादी थी, असांखे राजा बणायो वियो, असां राजा थियूं, असां कॾहिं भिखारी न बणिजूं, कॾहिं कंहिंखे सज़ा ॾियण वारा न बणिजूं। जंहिं ॾींहुं वॾनि खे सज़ा ॾिनीसीं त पोइ सॉरी असां कंस बणिजी वेंदासीं, उन पंहिंजे पीउ खे क़ैद कयो। पोइ असां वरी राम न जे दशरथ जे लाइ सभु कुझु छॾियो, उते फ़र्क़ु अची वेंदो। वॾनि खे सज़ा जंहिं बि ॾिनी, पोइ उन कंस ॾिनी, कॾहिं राम कोन ॾिनी, कॾहिं कृष्ण या कंहिं ॿिए न ॾिनी। लेकिन असां जंहिं ॾींहुं वॾनि खे इज़त कई ॾिनीसीं, उन ॾींहुं असां सही राजा बणबासीं, जॾहिं उन्हनि खे महाराज बणायोसीं, उन ॾींहुं असां राणी पंहिंजो पाण थी वेंदासीं। جنهن ڏينهن اسان پرجا کي سک ڏنوسين، ننڍن سڀني کي پيار سان رکيوسين، انهي ڏينهن اسان راجا هونداسين. جنهن ڏينهن ننڍن سان دوکو ڪيوسين، ان ڏينهن پوئتي پئجي وينداسين. تنهن جي ڪري اهي قصا، ڪهاڻيون، ڪٿائون، جيون، ديو، اوتار، اهي جيڪي به آهن، اهي سڀ اوڙاني جهڙا اسان آهيون ۽ اسان سڀ تهڙا ٿيڻ به چاهيندائون. صرف فرق اهو آهي، صرف اسان جي کوپڙي کي ٿورو گهمايو ويو آهي، بس ٻيو ڪجهه به ڪونهي. اسان کي کوپڙي ڇڙو ٿورو واپس آڻڻي آهي، بس ٻيو ڪجهه به ناهي. اڄ اسان آهيون، چاهت اسان جي به اوڙي آهي، جهڙي هزارين سال اڳ ۾ هئي. اسان اڄ به اوترا ئي چڱا آهيون، جيترا هزارين سال اڳ هياسين. اڄ به اسان منجهه ڪوئي اهڙو ڪونهي جيڪو راوڻ ٿيڻ چاهي، اهڙو ڪوئي به ڪونهي جيڪو شورپڻکا ٿيڻ چاهي. جن کي ايترا سک هيا، ايترو سڀ ڪجهه هيو، سوني جي لنڪا، کاڌا پيتا، هي هو سڀ ڪجهه هيو. پر سڀ ڪجهه هيو، اسان اهڙا نه ٿيڻ چاهيندا هئا. پر جنهن کي بنواس مليو، جنهن کي ڏک مليا، اسان سڀ اوڙا ٿيڻ چاهيون، ڇاڪاڻ ته اسين چوندا آهيون انسانيت سڀ کان مٿي آهي، اسان سڀ انسان ٿيڻ چاهيون. سو حقيقت ۾ اڄ پاڻ سڀ انسان جي سوچ رکي ڪري ئي گڏ ويٺا آهيون. اسان کي صرف هلڪو سو بس پنهنجو پاڻ کي بدلاء ڏيڻو آهي، گهڻو به نه. اسان صرف سڀ جي سنڀار ڪرون، سڀ سان بهتر وهنوار ڪيون، سڀ سان چڱو هلون. ڪجهه وقت اهڙي سچي سائين جو نام، ڌيان، سمرن ڪيون جو مالڪ اسان کان ڪڏهن نه ڀلجي. جڏهن اسان کان مالڪ ڪڏهن نه ڀلجندو ته پوء اهو اسان کي ڪڏهن به نه ڀلائيندو. اسان هتي به سک رهنداسين، اتي به سکي رهنداسين، سدائين خوش ۽ خوشحال.